आप सब ला प्रणाम, नमस्कार, जय जोहार। मैं संजय निषाद, गांव मुस्की, जिला महासमुंद ले। पर्यावरण दिवस म आप ला मैं पर्यावरण ऊपर कविता परोसत हूँ। आशा विश्वास हे कि आप मन मया दुलार दू अउ पर्यावरण के विशेष ख्याल रखो। तो मोर कविता हे, जर ला कोर के रुखवा जगाथे। जर ला कोर के रुखवा जगाथे, उसनिंदा करके कोनो ला सपना देखाथे। ला कोर के रुखवा जगाथे, उसनिंदा करके कोनो ला सपना देखाथे। जंगल उजार के बनाए अटारी, जंगल ला उजार के बड़े बड़े कॉलोनी शहर बनाथे। जंगल उजार के बनाए अटारी, भुइयां ला चतवारे रस्ता सड़क टेकाथे, भुइयां ला चतवारे सड़क टेकाथे। आजकल बड़े बड़े रोड बन जाथे, ऐसे जेन हा दुरिहा ले देखबे त लगथे जैसे रास्ता जो रोड जात हे वो सड़क तक जात हे। खेत खार ठुठवा बनगे कारखाना, खेत खार ठुठवा बनगे कारखाना, अपने जिनगी मनखे अपने मेटात। खेत खार ठुठवा बनगे कारखाना, अपने जिनगी मनखे अपने मेटात। पेड़वा लगात हे नेता मंत्री अउ अधिकारी। हर साल पर्यावरण दिवस में नेता मंत्री अधिकारी मन बड़े बड़े फोटो म अतका पेड़ लगाथे, जैसे ऐसे लगथे कि एके साल में, एके बछर में पूरा दुनिया हा पहली जैसे रुख राई अउ जंगल ले भरपूर हो जाए। तो वही कहे हे कि पेड़वा लगात हे नेता मंत्री अउ अधिकारी, पेड़वा लगात हे नेता मंत्री अउ अधिकारी, एक ठन काड़ी नोहर होगे, कोन जनी कहाँ फेंकात। एक ठन काड़ी नोहर होगे, कोन जनी कहाँ फेंकात। अतका रुख राई लगाथे तब बस पाछू बछर जाके देखो, आप ला एक काड़ी नहीं मिली। मौसम परिवर्तन हो जात हे, जम्मो मौसम आज ऐसे लगथे जैसे सर्दी, गर्मी, बरसात एक बरोबर। तो वही कहे कि सर्दी, गर्मी, बरसात सबो बरोबर, सर्दी, गर्मी, बरसात सबो बरोबर, तावा रोटी कस मनखे सेकात। सर्दी, गर्मी, बरसात सबो बरोबर, तावा रोटी कस मनखे सेकात। कभू भूकंप, कभू भूकंप त कभू ज्वालामुखी, कभू भूकंप त कभू ज्वालामुखी। आए दिन देखे सुने ल मिलथे कि कोनो जगह भूकंप आथे, कोनो जगह ज्वालामुखी होथे, तो कोनो जगह सूखा परत हे, तो कोनो जगह अतका पूरा पानी, त लोगन अपन जिंदगी कैसे बचाए। तो वही कहे कि कभू भूकंप तो कभू ज्वालामुखी। सुधर जाओ प्रकृति मनखे ला चेतात, सुधर जाओ कहि के प्रकृति हा मनखे ला चेतात। जर ला कोर के रुखवा जगात हे, जर ला कोर के रुखवा जगात हे, उसनिंदा करके कोनो ला सपना देखात हे, उसनिंदा करके कोनो ला सपना देखात हे। पर्यावरण के प्रति आप सब आशा अउ विश्वास हे कि सही म ध्यान दू अउ मया प्रीत के मोला भेजू पाती, मोर चैनल हे मोर संगी साथी, मोर संगी साथी। आशा विश्वास हे कि आप मन ह शेयर, कमेंट, लाइक जरूर करहू अउ अपन सलाह, राय, विचार भक्कम मया के साथ मोर तक पहुंचाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।